सुनावे जाते बानी खान सर के कहानी। टीचिंग लाइन में बानी हो ज्ञानी। जितना बड़ाई करब कम पड़ जाई हो। कितना ले करी हम उहाँ के बखानी। भैया हम सतेंद्र संवरिया रोआ सब तमाम श्रोता के गोड़ छुके गोड़ लगतनी। आज एगो ऐसन टीचर के कहानी सुनावे जा रहल बनी जौन पटना में ना गोरखपुर में ना पूरा इंडिया के नंबर 1 टीचर में बनी। हमने के अपन खान सर आज वहाँ के कहानी सुनावे जा रहल बनी। तो रोआ सब ये गाना के सुनी और ज्यादा से ज्यादा शेयर करी। सरलाई कन के पढ़ी या से समझावेनी। सरलाई कन के पढ़ी या से समझावेनी। सब का से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी। सब का से बेटर अपन खान सर पढ़ावेनी। ऑनलाइन के भी का से करावेनी। ऑनलाइन के भी का से करावेनी। सब का से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी। सब का से बेटर अपन खान सर पढ़ावेनी। आप सुन रहे हैं सतेंद्र संवरिया की आवाज में। गरीब या लाचार सबके करनी सपोर्ट हो। उहाँ के मन में ना बा कौन खोट हो। ए भैया सुना, गरीब या लाचार सबके करनी सपोर्ट हो। उहाँ के मन में ना बा कौन खोट हो। सभी विषय के तैयारी करावेनी। सभी विषय के तैयारी करावेनी। सब का से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी। सब का से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी। सारा लाइकन के बढ़ी या से समझावेनी। सारा लाइकन के बढ़ी या से समझावेनी। सब का से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी। सब का से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी। अटूट म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल। लइका या लइकी सबके भाई बहन मानेनी। अपना परिवार लेखा सब का के जानेनी। लइका या लइकी सबके भाई बहन मानेनी। अपना परिवार लेखा सब का के जानेनी। सच्चा गुरु के उता फर्ज निभावेनी। सच्चा गुरु के उता फर्ज निभावेनी। सबका से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी।
सबका से बेटर अपन खान सर पढ़ावेनी। सारा लइकन के बढ़ी या से समझावेनी। सारा लइकन के बढ़ी या से समझावेनी। सबका से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी। सबका से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी। presented by अटूट म्यूजिक। राहुल गिरी लिखले उहाँ के कहानी। सतेंद्र संवरिया गाई करेला बखानी। राहुल गिरी लिखले उहाँ के कहानी। सतेंद्र संवरिया गाई करेला बखानी। अमन धर्मराज कहे साथ वो निभावेनी। अख्तर रवि कहे साथ वो निभावेनी। सबका से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी। सबका से बेटर अपन खान सर पढ़ावेनी। सारा लइकन के बढ़ी या से समझावेनी। सारा लइकन के बढ़ी या से समझावेनी। सबका से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी। सबका से सुंदर अपन खान सर पढ़ावेनी।